अबे सा कीकर नावे, आप बता दो माने, माने सही लागी तो मैं नाऊं। बाइयों, इणमें तो हवार ती बेगो उठणो पड़ी, बेगो उठ नाडी माथे जावणो, पछे नाडी माथे कुंडा रे मांय थोड़ी माटी घाल लावणी, पछे उण माटी हूँ आपां पीपळी री पाळ बांधणी, पछे आपां बाल्टी रे मांय पाणी लावणो, पाणी हूँ पीपळ माता ने हींचणा, पीपळ माता रे दियो अगरबत्ती करणा, पछे उठूं आपां जावणो मिंदर, मिंदर में आपां ठाकुर जी री पूजा करणी, ठाकुर जी रे दर्शन करन पछे आपां महाराज खनूं वैसाख री बात हुण लेणी, अन पछे आपां घर आ जाणो। रोज यां ईज करणो एक महीनो तक। पण दादी सा, ओ सब करण में तो घणो टेम लाग जाई, पछे मैं स्कूल कद जाऊं? अरे बेटा, स्कूल तो जाणो ईज पड़ी, स्कूल गया बिना थोड़ी हाली। पण इण मांयने हवार ती 5 बजे उठणो पड़ी, 5 बजे उठ नाडी माथे जाती रहीजो, नाडी माथे जान माटी लान पीपळ री पाळ बांध दीजो, पछे पीपळ री पूजा करन घरे आन हिनोन कर लीजो, हिनोन करन हिदी मिंदर जाती रहीजो।